कि हर बच्चा पढ़ाई में ही आगे बढ़े। मैं आज एक दिव्यांग मन के संबल करके एक सरकार की योजना चलथे, वहाँ दिव्यांग मन के जो मशीन होथे, गाड़ी होथे, ओकर बनाए जाथे। तो मैं आज वहाँ गे रहेंव, तो मोला ऐसे ऐसे दिव्यांग वहाँ प्लेयर मिलिस, जेमन चाइना खेले बर गे हे। ऐसे ऐसे वहाँ सिंगर मिलिस, जेमन विदेश में जाके गाना गात हे। अतके कहना चाहत हूँ कि आपके लइका अगर कोई फील्ड में इंटरेस्टेड है, चाहे वो राजनीति क्यों ना हो, तो ओला उही में आगे बढ़ाओ। जेन में ओकर इंटरेस्ट रही, आप मानो कि वो वही में आगे बढ़े। अउ अइसने जब स्कूल में कोई कार्यक्रम में जाता हूँ ना, तो मोला अपन बचपन के दिन याद आ जाथे। दीदी मन के प्राइवेट स्कूल है, हमन तो सरकारी स्कूल में पढ़े हैं। अब तो हर सरकारी स्कूल में शौचालय है, बढ़िया बढ़िया छत है, अच्छा अच्छा स्कूल है। हमर मन के समय में तो ढंग से शौचालय भी नहीं रहा स्कूल मन में। तो हमन अइसन समय में भी पढ़ाई करे हन, अउ आज तो हर सुविधा देवत सरकार है। अउ अगर आपके नज़र में ऐसे कोई सरकारी स्कूल लगथे, जहाँ कोई चीज़ के सुविधा के कमी दिखत है, तो आप बिल्कुल मोर से संपर्क करना, ओकर समस्या के हल मैं जरूर करहूँ। दो लाइन बस मैं ह छत्तीसगढ़ी में सुनाहूँ आप मन ला, फिर अपन वाणी ल विराम दे दूँ। कोनो रिहिस ना कोनो रहय, आही सबके पारी संगी, आही सबके पारी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दान रे संगी, कर्ण जइसे दान। चोला माटी के हे रे, हाय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे रे। ये गाना के अतके सार है कि दुनिया में कोई बड़े नहीं है। आए हैं तो जाना है, तो कुछ करके जाना है। बस अतके कहूँ, अउ लइका मन ला एक बार पुनः बधाई दूँ, दीदी बहुत बहुत बधाई वार्षिक उत्सव कार्यक्रम के, अउ सब लइका मन ला ओकर मन के उज्जवल भविष्य के कामना करत हूँ। बोलो भारत माता की। बहुत बहुत धन्यवाद।